हर हर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, पार्वती माता की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेमवा से बोली दो शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, हम बहुत सुंदर एगो कथा कहे जातनी यह सावन के महीना में। एकरा के खूब प्रेम से गुरु बहिना लोग सुनब जा। आहे अनीता यादव के डमरू भजन के लाइक सब्सक्राइब करब जा आ कमेंट में बस हर हर महादेव लिखब जा। तब का हमरा भजन के शुरू से लास्ट ले सुनब जा कि यह कथा में का रहस्य बा। देखिए गुरु बहिना, शंकर भगवान के मंदिर रहे एगो। शंकर भगवान के मंदिर रहे, उनमें बहुत सुंदर चर्चा होत रहे। तब भगवान भोलेनाथ के जब चर्चा होला तो ई नइखे कहे के कि खाली हमनी के सुने नहीं जा। जीव जंतु आदमी गोरु बछरू सब सुनेला भगवान के चर्चा, अपना अपना जगह से सब सुनेला, लेकिन हमनी के समझ ना आवेला। शंकर भगवान के मंदिर पर बहुत सुंदर चर्चा होत रहे। केहू चर्चा कहता, केहू भजन करता, केहू नाचता, केहू गावता। वही जब बहुत भारी एगो पोखरा रहे आ वही पोखरा में एगो मछली रहत रहली, एगो मछरा रहत रहलन। तो देखिए गुरु बहिना, भगवान के चर्चा जब शुरू भइल तब मछली एकदम नदी के किनारे आके आ मंदिर के पास आके आ भगवान भोलेनाथ के चर्चा सुने लगली। आ भगवान भोलेनाथ के चर्चा जब सुने लगली तब मछरा अइलन पीछे से, त कहतरन कि का चर्चा सुना तरु भगवान के। हमनी के कबो जालिए में फंसे के बा, हमनी के जान यही तरह अथेघे में जाई। हमनी के अबे बानी जा, अबे मलाह लोग आई लो, जाल में फंसा के लेके चल जाई लो, हमनी के काट दी लो। हमनी के जीवन उहे बा, हमनी खातिर शिव गुरु को वो प्रगट ना हुई हैं। मछरी कहली कि ये मछरा औ जा मती, भगवान भोलेनाथ के हमके चर्चा पहले सुन लेबे दो। का जाने एह जन्म में ना तो वहू जन्म में हमनी के मनुष्य के जन्म ले लेब जा। कहलन कि अरे हमनी के केहू सुने वाला नहीं खे। कहली कि ये मछरा तूहू आव आ चर्चा सुन। कहलन कि तू ही सुन, हम ना सुन। ए गुरु बहिना, भगवान भोलेनाथ के चर्चा सुनत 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 सुबह से शाम हो गइलो मछरी के। लेकिन हटस ना वजह से कहस कि भजन सुन के अधूरा में छोड़ल पाप ह, कथा सुनल अधूरा में छोड़ल पाप ह। जब हम भगवान भोलेनाथ जी के शरण में गिर गइल बनी आ भजन भाव में आ गइल बनी आ सुनतनी, तब पूरा शुरू से लास्ट ले जब सुन ले तबे जैसे जाई। ए गुरु बहिना, जब चर्चा खत्म हो गई तब ले देखी एगो केवट अइलन जाल लेके। आ जाल लेके अइलन आ वो पोखरा में फेंक दिहलन। आ जब फेंक दिहलन बस मछली वही में फंस गईली। आ जब मछली फंस गईली तो उनकर मछरा आके कहे लगलन कि का हो। कहत रहनी है कि आरी पर मत जा, हमनी के जान के कौनो ठीक नहीं खे कि कब के आके आ लेके चल जाई। तो कहलन कि तोहके कहत रहनी है कि मत जा भगवान के चर्चा सुने। कहली कि अरे मछरा घबरा मत, भगवान भोलेनाथ रहियन तो कुछ होखे वाला नहीं खे। ऐसे कि भगवान भोलेनाथ जी के हम चर्चा सुन ले बनी, कौनो हम पाप के काम नहीं कैले, धर्म के काम कैले बनी। कुछ तो भोले बाबा हमरा पर दया दी हैं, कुछ तो हमरा पर दया बरसई हैं।
तब का कहलन कि ठीक बा, हम देखत तनी कि तहार भोले बाबा कैसे दया बरिसावेलन। तो कहली कि ए मच्छरा तू इतने में घबरा गइल, औ जा गइल, घबरा मत, पहले के जान कि हम कैसे बचब आ कैसे ना बचब। ई भोलेनाथ जी के हाथ में बा कि कौना विधि हमके रखी हैं। तो देखी मच्छरा बार बार उनकर से कहस कि कहत रहनी कि मत जा। तो गईली है चर्चा सुने, भगवान के भजन सुने। कहाँ तहर शिव गुरु गईले हैं कि जाल में तड़फड़ा तरु। तो देखी कहतरन मच्छरा कैसे कहतरन, कैसे कहतरन कि तू तो जलिए में धराइलू ए मछरी, तू जाल में धरा गइलू, तोहर शिव गुरु कहाँ गइलन। तो देखी मछरी कैसे कहतरी अपना मच्छरा से, कैसे कैसे कि तू तो इतने में घबराइला ए मच्छरा, हमारा शिव गुरु संगवे बाड़े मच्छरा। काली मच्छरी ए गुरु बहिना, ये मच्छरा काहे तू घबरा जाता रह। अरे शिव गुरु हमरा संगे बाणे। ए गुरु बहिना, जब केहू कौनो काम करेला त विश्वास पर करेला। गंगा जी में हमनी के नाई पर चढ़तन जा त विश्वास पर चढ़तन जा, ई नहीं खींचा जानत कि हमनी के जाके आधा में डूब जाए के बा ना। त इहे भगवान भोलेनाथ के मछरी चर्चा सुनले रहली त कहली कि हमरा विश्वास बा कि भोले जी के कारण हम जाल में फसल बानी, आ जरूर अपना मछरी के आके भोला जी बचाई हैं। रौरा काहे घबरातनी। तो देखी जाल में से गईली तो अब लेके गईलन तो उनकरा के जवन तुरहन लोग के ओड़िया होला ओमे ध दिहली, ओमे ध दिहलन लो। तो फिर मच्छरा कहतरन कि तू तो ओड़िया में धराइलू ए मछरी,
मच्छरा बड़ा परेशान हो गइलन ए गुरु बहिना। कहलन कि अब तक तू ओड़िया में धरा गइलू, अब कहाँ शिव गुरु बड़न, कहाँ तोह के बचाई हैं। अब तक कटईबू, अब तक तू जईबू, अब बेचईबू, आई अब तक तू कटईबू। त कह तरी फिर मछरी देखी कितना बेचारी के दिल में मने भोले बाबा के विश्वास बा। कैसे कह तरी कैसे कैसे कि तू त एतने में घबराइला ए मछरा, तू त एतने में घबराइला ए मछरा। हमारा शिव गुरु बाड़े संगवे ये मछरा, हमारा शिव गुरु बाड़े संगवे, हमारा शिव गुरु बाड़े संगवे ये मछरा, हमारा शिव गुरु बाड़े संगवे ये मछरा। कहली कि ए मच्छरा तू हमरा बारे में मत सोच, तू अपना प्राण के बचावो, तू जा। ऐसे कि भगवान भोलेनाथ के हम भजन सुन ले बानी, हमरा विश्वास बा, हमरा यकीन बा ओ भाई कोनो विश्वास होला ना कि कबो भोले बाबा हमके बचाई हैं। ऐसे कि हम वहाँ के चर्चा सुन ले बानी। तो देखी जब फिर मच्छरा से बर्दाश्त ना भइल, लेके ओड़िया लेके जब बेचे गइलन मलाह, तो ओइजा लोग जुटल बा, कहले बा कि हमके काट के तब द। तो एक गुरु बहिना पहले राखी में लपेटे लगलन, मलाह राखी में लपेटे लगलन, मच्छरा एकदम तड़फड़ा गइलन। कहलन कि भले मछरी कह तरी कि हमार शिव गुरु बचाई हैं, लेकिन अब कब शिव गुरु बचाई हैं, अब ना बचाई है, अब ना हमार मछरी बची हैं, अब यह जल में हमरा अकेले रहे के बा। एक गुरु बहिना हर चीज के जोड़ा बा, हर चीज के जोड़ा बा। अरे भाई बुझाई ना। तो देखी जाके आ जब मछरी के लपेटे लगलन राखी में, तब मच्छरा कैसे तड़फड़ा के रोआ तरन, मछरी से कहत तरन कैसे कैसे कि तू तो रखिए में लपिटाइलू ए मछरी, तू तो रखिए में लपिटाइलू ए मछरी। तोहरा शिव गुरु कहवा गइले ए मछरी, तोहरा शिव गुरु कहवा गइले, तोहरा शिव गुरु कहवा गइले ए मछरी, तोहरा शिव गुरु कहवा गइले ए मछरी। कहलन कि अब तो तू राखी में लपिटा गइलू, कहाँ शिव गुरु गइलन। मछरी भर भर आँखी एक गुरु बहिना पानी ले ले बड़ी मछरी रोवा तरी, लेकिन पर भी अपना भोला जी के हिम्मत नहीं खी हारत, पर भी ई विश्वास बा कि जब तक ले प्राण बा, जब तक ले है सांस बा, तब तक ले आस बा। अभी आस बा कि भोले बाबा हमके बचा ली हैं। फिर मछरी भर भर आँखी लोर लेके आए अपना मच्छरा से कहतरी, कैसे कहतरी कैसे कैसे कि तू तो एतने में घबराइला ए मच्छरा,
कहलन मच्छरा कि कितना तू हमरा के संतोष देबू, सबूर देबू। हमरा विश्वास नहीं खे मच्छरी, अब तो तू हमके अधूरा छोड़ के जाते बाड़ू। कहत रहनी है कि भगवान भोलेनाथ के चर्चा मत सुने जा, लेकिन एक गुरु बहिना भोलेनाथ दया कब देलन, जब एकदम आदमी सकेता में पड़ेला तब। भोले जी परीक्षा लेलन कि के हमरा संगे कैसन करता। जितना मछरी के विश्वास रहे उतने भोले बाबा उनकरा साथ रहलन। देखी जब मच्छरा आके कहत रहन मछरी से कि अब तहार भोले बाबा कहाँ गइलन, कहल लो जे खरीदे आई रहे कि मलाह अब काट के दे दा। जब देखी मछरी के पहसुल पर लेके गइल बनन मलाह, त कहत रहन कैसे मच्छरा कि तू तो पहसुल से कटैबू हे मछरी, तू तो पहसुल से कटैबू हे मछरी। तोहर शिव गुरु कहवा गइले मछरी, तोहर शिव गुरु कहवा गइले, तोहर शिव गुरु कहवा गइले मछरी, तोहर शिव गुरु कहवा गइले मछरी। कहलन कि अब भोले बाबा कब आके बचाई हैं, अब तो एकदम लास्ट हो गए, अब तोहरा कहाँ बचे के बाद, अंतिमे चलता। अब हमारा तोहर साथ छूटता। और देखें कहतरी मछरी कैसे, अब उनकरा हो गए, अब लास्ट में हो गए कि सही भोले बाबा अब हमके बचावे नहीं है ना वही हैं। तो कहतरी पशु से भाग गइले कि तू तो इतने में घबराइला ए मच्छरा, तोहर शिव गुरु कहवा गइले मच्छरा, तोहर शिव गुरु कहवा गइले, तोहर शिव गुरु कहाँ गइले मच्छरी, तोहर शिव गुरु कहवा गइले मछरी। कहलन मच्छरा की अब तोहर शिव गुरु कहाँ गइलन, अब तू ना बचबू। देखी बाहरे भोलेनाथ जे पांसुल पर काटे के उ मलाह करत रन, तले देखी का भइल का भाई हो कि अरे पूर्व से आनी आइली पश्चिम से बरखा ए मछरा, आय हाय पश्चिम से बरखा ए मछरा, हम तो पनिए में दहाइनी ए मछरा, अरे पूर्व से आनी आइली पश्चिम से बरखा ए मछरा, हम तो पनिए में दहाइनी ए मछरा। हम तो पनिए में दहाइनी, हम तो पनिए में दहाइनी ए मछरा, हम तो पनिए में दहाइनी ए मछरा।
भोलेनाथ जब वो देखलन वो इंतजारे में रहलन, लेकिन कहलन कि पहले तहार मच्छरा के विश्वास हो जाओ कि भोले बाबा में का सत्य बा। जे पंसिल पर चढ़ावे के मलाह करत तरन तले इतना जोर से आंधी या बरखा आइल, इतना पानी लग गई कि वही में मछली दही के पोखरा में चल गईली। जाके अपना मच्छरा से कहतरी, कैसे कहतरी कि अरे कहत रहनी कथा सुनो, अरे और सुना चारा चाहे मच्छर, अरे है और करा चारा चाहे मच्छरा, मिली है दया के मोटरिया ये मच्छरा। अरे कहत रहनी चर्चा कर और करा चारा जाए मच्छर, अरे है और करा चारा जाए मच्छर, मिली है दया के मोटरिया ये मच्छरा। मिली है दया के मोटरिया, मिली है दया के मोटरिया ये मच्छर, मिली है दया के मोटरिया ये मच्छरा। कहली ए गुरु बहिना कि देख ला भोले जी में का सत्य बा, जे के भगवान ना मरिहे ओके धरती पर केहू मारे वाला नहीं खे, जे के भगवान ना बिगड़े ओके बिगाड़े वाला केहू। आदमी कहेला ए गुरु बहिना कि बनावेला तू ही, बिगाड़ेला तू ही, आ दर दर के ठोकर खियावेला। ए भोला जी रौरा अगर जो साथ रहब तो केहू कुछ बिगाड़े वाला नहीं थे। काली मछली की देख लेनी भोले बाबा के सती ना, जब भोले बाबा के चर्चा कैले रहनी है, चर्चा सुनले रहनी है, तब भोले बाबा हमारा दिल में बाणन। जौने भगवान के दरबार से केहू आइल बा, ओ भगवान के अगर जो नाव ना ली ते दुनिया में नाम लेके का पाई। तो देखी कैसे कहतरी कि अरे पहिला में दया